अस्सलाम वालेकुम। मोहम्मद सिद्दीक मिठू और बाबा आला आज़ाद कलाम सजण वाइदो कयो अथई त पार जई अचजई ज़रूर वाइदो पार जई दुख सुख में गॾु वफ़ा कजई जहिड़ी करणी तहिड़ी भरणी जहिड़ी करणी तहिड़ी भरणी वाइदो पार जई रही सघंदे कीअं मूंखां परे थी करे मुंहिंजे करे अचजई वाइदो पार जई वाइदो न तोड़जई गेदी न थिजई वक़्तु ज़रूरत वाइदो पार जई वक़्तु अचणु मूंखे यकीन थियणु ॾे मिठू आऊं तोखे चाहियां थो वाइदो पार जई तूं अची वएं वाइदो निभाई जहान वारनि खे ख़बर बि न पवी वाइदो निभाई तूं अची वएं वाइदो निभाई जहान वारनि खे ख़बर ई न पवी वाइदो निभाई तूं आए बहार जी मौसम अची वई आहे कुझु थी पियो कुझु थिए पियो इहो कहिड़ो राज़ आहे वाइदो निभाई सभु कुझु मुंहिंजो हाणे तुंहिंजो आहे चंड ऐं तारा बि ख़ुशि आहिनि झूमनि पिया वाइदो निभाई अहसासु कर दिलि रूह सां महसूसु करे ॼण हाणे ख़्वाब साबिया थी विया वाइदो निभाई काल्ह वारी दुनिया हाणे न रही मिठूअ ते अहसान कई वाइदो निभाई इहो वाइदो कहिड़ो जेको वफ़ा कोन थींदो जेको ॾाढ ज़ोर ज़बरदस्तीअ सां इहो वाइदो वफ़ा कोन थींदो कूड़ चालाकीअ सां धोखो फ़रेब करणु हर महिल ते ॾटा ॾियणु इहो वाइदो वफ़ा कोन थींदो अंदरि कारो कां ऐं ॿाहिरि ॿोली हंजजी वट ते रसो खोलणु इहो वाइदो वफ़ा कोन थींदो अॻु ढाहे ऐं पोइ ढाहे में फ़र्क़ु त थींदो आहे बद ख़िलाक़ मग़रूरी करणु इहो वाइदो वफ़ा कोन थींदो मकर तहसबी तहनेदार मतलबी मिठू बख़ील बेएतमाद इहो वाइदो वफ़ा कोन थींदो आस्ते आस्ते ॻाल्हाए केरु ॿुधी न वठे चई थो केरु ॾिसे न केरु ॼाणी न वठे चए थो ज़माने खे मंज़िल ते बीठल माण्हू ॾिसण में अचनि था पर रस्ते में ॾुखायूं ॾिसण में कोन थियूं अचनि चवी थो ॿुधम उखुरनि में मुंहुं विझिबो त मुहरनि भरे कोन ॾिजबो वाइदा कया अथऊं त निभाईंदासूं चवे थो माण्हुनि जे चयल ॿुधल ॻाल्हियुनि ते कोन हलिबो तोखे जीअं तुंहिंजी दिलि चवे ईअं हलिबो चवे थो आउं विसारे छॾी तुंहिंजी चाहत में सभु कुझु तुंहिंजे साथ ॾींहुं चवी थो ख़ौफ़ ऐं उमेद जे विच ते अणॼाण तजुर्बेकारनि मां मिठू फ़ाइदो हासिलु करे चवे थो ख़्वाबनि जो रस्तो सवलो कोन्हे वाइदो करे वरी फिरी वञणु सवलो कोन्हे ख़्वाबनि जे रस्ते ते हलणु वाइदा निभाइणु उन मामले में पंहिंजी सुञाणप कराइणु सवलो कोन्हे वाइदा तोड़णु ख़ुदि पंहिंजे नज़रनि में किरण बराबरि आहे ख़्वाब साबिया थियणु को सवलो कोन्हे वाइदो कबो त निभाइणो पवंदो न त वाइदो कोन कबो ईअं करणु सवलो कोन्हे मिठू महिल बि का मर्द खां वेंदी आहे छा वाइदो करणु महिल करणु को सवलो कोन्हे